सब देवन को बीनती और अपनी अपनी ठौड़। शब्द विवेक पारखो, म्हारा सिर माथे रा मोड़। सती नार सुरा जणेर बड़भागण दातार। लक्ष्मी नार हरि भगत जणे, भाई इण तीनां में सार। बोलिए भगत और भगवान की। बोले चेनाराम जी सिद्धां की, अजमल गरबतार की। तो चेनाराम जी सिद्धां कैसी महिमा करी है, कांई कलयुग में लीला है, और सिद्धां रा परचा ई धरती माथे कैसा कैसा होया है, और कांई दुनिया रे मांयने प्रकाश करियो है, कांई उजेड़ो करियो है, और छोटी उम्र में अमर नाम करियो है। देखो थे सियाणे गांव रे मांयने चैनाराम जी परचो दियो आपरा भाई छोटा कानाराम जी, जकां रे दोईते ने किसी प्रकार री लीला हुई, और कांई 2 महीना रो दोईतो, और बीने एक परचो देवे है, कांई एक सिद्ध पुरुष मेहर करे है। हर मनवा रे, हर दिरावो, ए कोई बरगटियो रे कोई, ए जुगड़े में साचो रे देव, कोई कलजुग में साचा देव। ए कुलरिया वंश उजाड़ियो। ए कुलरिया वंश उजाड़ियो। अरे बीरा मारा ओ, अरे कई जे, कई जे। बोलिए भगत और भगवान की जय। अजमल घर अवतार की। तो बाई सीमा बीकानेर शहर हूँ दोनों भाणियां ने हाथे लियोड़ो, एक भाणियो 2 महीना रो, अर सासू बहू सियाणा गांव आवे। अजमल घर अवतार की जय। तो किसी प्रकार बाई सीमा बीकानेर शहर हूँ सियाणा गांव आवे, सासू बहू हाथे आवे, अर 2 महीना रो भाणियो, एक भाणियो हाथे, दोनों भाणियां, अर जिक टेम सियाणा गांव में बस हूँ नीचे उतरिया, अर 2 महीना रो भाणियो रोण लाग्यो। बाई सीमा ने सासू समझावे के बींदणी बेटा, घर आई जिते टेम लागी, अर थे ई बाबू ने थोड़ो दूध पा दो जको बोलो रे जावे, नी जण रोवे घणो। तो वे टेम में बाई सीमा किसी प्रकार खेजड़ी हेठ बैठ परी अर भाणिये ने दूध पावे है। पण बेला कुबेला खेजड़ी कने, खेजड़ी नीचे बैठणे हूँ कई दुबधिया आ जाया करे, कई दुख आ जाया करे, कई संकट आ जाया करे। तो बाई सीमा भाणिये ने खेजड़ी हेठ बैठ परी दूध पायो। अर गांव सियाणा आवे। सियाणा गांव में बाई उमा रे भाणियोड़ो जके रे नाव माथे हासू बहू आवे। अर किसी प्रकार दूध पा दियो तो ही घरे आ गया, पण भाणियो चुप को रेवे नी। कई देखो, टाबर छोटो, अर खेजड़ी हेठे बेला कुबेला बैठा हूँ, कोई ओपरी छिया हो जियो लारे। अर कई भरोसो कोनी, कई देखो भाणी रे रोणो शुरू होयो तो बोलो नी रे, कई केवे है। हर के बाळकियो तो रोवण लाग्यो, चुप रयो नी जाय रे बाळकियो। ये रोवण लागो, चुप रयो नी जाय। हे मन कयो ना माने रे बीरा मारे कई अब की रे माय। मन कयो रे नी माने रे बीरा मारे कई अब की रे माय। हिमड़ो हिंडोला लेवे, अरे मयल कयो नहीं माने रे, हिमड़ो हिंडोला लेवे बीरा, मयल कयो नहीं मान। बाळकियो ने चुप ना रेवे, कई करो विचार। ये बाळकियो रे भाई चुप ना रेवे, मैं कई करो विचार। हरे कोई रो रो होया रे हाल बुरा रे, इन बाळकिया रे याद रे। रो रो होया रे बुरा रे हाल में, इन बाळकिया रे याद। हरे भोपा झाड़ी कर बेगा बुलावो, इने कर दो। भोपा रे झाड़ी कर बेगा बुलावो, इने कीजो। ए प्यारी बोल जी चैन जी सिद्धां की, अजमल घर अवतार की। भाणियो रोवे, बाई सियाणे आवे और अठूं पाछी सासरे जावे, पण मन में विचार करियो, ई रोवेला, मन में बहम करियो न कोई चीज रो। मन में जाणियो, गोदी में राखां का तो गोदी में लियो ऊबा रे, जणे चुप रे जावे, और चोखी तरे नाव भाणियो राखिया पछे पाछी बाई बीकानेर जावे, और भाणियो रोतो जको चुप रह्यो ही कोनी। हाँ, मारा भाई रोवे ही रोवे, मन में विचार करे, छोरे रे कोई पेट दुखण लाग्यो, का कोई तकलीफ है? जणे भाणिये ने ले परा डॉक्टर वैद रे जावे और कांई केवे? हर के औखत बुद्धि रे बाने कछु नहीं लागी बीमारी रे बाने बापजी, औखत बुद्धि रे बाने कछु ना लागी बीमारी रे बाने बापजी, बीमारी रे बाने। अरे हरख हिमालय म्हारो गळ गळ रयो भाई, मयलो नहीं माने। हरख हिमालय गळ गळ रयो म्हारो, मयलो नहीं माने। अरे बापजी, ये अर्ज करूं थाने, बापजी, अर्ज करूं थाने। ये थारे वंश री किमिया कळपे, सुण लो नी काने। ये थारे वंश री किमिया कळपे, सुण लो रे काने। आधी रेण पोवर रो तड़को, भेद पड़िया पाने। आधी रेण पोवर रो तड़को, भेद पड़िया पाने, बापजी, भेद पड़िया पाने। बाळकी रे भाई फर्क पड़ियो ना, इण काया रे माने। ए बापजी। बोलिए हमारे अवतार की, बोले चैनजी सिद्धराव की। उण टेम में भाणियो 4 महीना तांई रोयो ही रोयो। कई डॉक्टरां री दवाई दराई, रत्ती फर्क नी पड़े। डॉक्टरां रे कोई समझ में नी आवे, तो कहणी कह दियो कोई राखड़ी डोरो कराओ ईरे। तो बाबा कनूं झाड़ा ही लगाया, राखड़ी डोरा ही कराया, भळे ही फर्क पड़ियो कोनी। मन में विचार करियो, हो कांई गयो ईरे। तो कहणी कह्यो कि डॉक्टर कने ले जाओ, आ रोग नी भोपो बरड़ा रो कोनी, ओ कोई डॉक्टर रो ही रोग है। तो डॉक्टर शरीर री जांचा करी, जांचा कर ली, जांचा रे मांयने कोई तरह रो रोग नी आवे, क्योंकि छियां ओपरी लागोड़ी लारे। तो वे टेम में जांचा करा ली, दवाई दरा ली, पण भाणियो तो चुप नी रे। मन में विचार करे, रुला दिया काळीजा रे, कांई ऐसी दुबरिया लागी छोरे ने। तो किसी प्रकार भाई मन में विचार करे है और डॉक्टर खने दवाई ले ली, फर्क नी पड़ियो। राखड़ी डोरा करा लिया, झाड़ा झपटा करा लिया, कोई फर्क नी पड़े। वे टेम भाई बीकानेर रो सियाणे गांव कांई आवे, पूछना लेवे, और कांई बापजी चैनाराम जी कृपा करे। अरे लियो रे भाणिया ने गोदी मांयने वाजियो सिद्ध। लियो रे भाणिया ने गोदी रे मांयने, ओ चैनाराम जी ओ। अरे कोई रे दीजो, दीजो दुखड़ो मिटाय। दीजो, दीजो दुखड़ो मिटाय। किमिया ऊभी अर्ज करे। बाई सियाण ले वाणी ने आवे, अर धाम रे माथे पूछना करावे। उवे टेम में सिद्ध मुंडे बोल रे के बाई, तू जिके टेम में नाम माथे आई है नी? के हाँ बापजी। उवे टेम बाजार में खेल री, हेठे बैठ परी, तैं भोणी ने दूध पायो? के हाँ पायो। तो बाई राखड़ी डोरो कांई लारे ओपरी है, छियां कोई लागोड़ी, ईरे खातर इने पनपण को देनी। हाँ, रोवे ही रोवे है, और ये कोई दवाई लागू को होण देनी। तू बाई बाबे रे माथे राख। के बापजी, बाबे रे माथे कांई राखूं, हूँ थारे कने आगी थाऊं, थे बापजी कोई राखड़ी हाथों कर दो तो। तो वे टेम में सिद्ध किसी प्रकार उजियाळो करे, बाई रे भवानी ने तैयार करे है। और कांई बाई री पुकार सुणे। हर के खोले में मारो रमतो रे बालूड़ो रे, बेगो तैयार करजो रे। खोले में मारे बालूड़ो बेगो तैयार करजो। बेगो तैयार करजो बापजी, चरणन शीश निवाऊं। बेगो तैयार करजो वीरा, बेगो शीश निवाऊं। मारोड़ी पुकार वीरा रे, बेगी सुण लीजो। मारोड़ी पुकार वीरा रे, बेगी सुण लीजो। अरे चांदी री रे तांती बांधी रे बाणूड़े रे बलमाई। चांदी री रे तांती बांधी बाणू रे बलमाई। दुखड़ो मिटाए रे बालकियो एक घड़ी रे माई रे। दुखड़ो मिटाए रे बालूड़े रे एक घड़ी रे माई रे। ए सियाणे ने देव प्रगटियो, साची है सकलाई रे। सियाणे ने देव प्रगटियो, साची है सकलाई रे। साचोड़ी सकलाई रे जना राम जी, साचोड़ी सकलाई रे। साचोड़ी सकलाई ओ बापजी, साची सकलाई रे। हे वाजी। बोलिए अजमल घर अवतार की। वे टेम में बाई ने के बाई, ईरी दवाई वाली बीमारी कोनी, कोई राखड़ी डोरा वाली बीमारी है। अर ईरे ओपरी छियां लागोड़ी है। अर कोई राखड़ी डोरो कराओ। तो बाई के बापजी, थारे थको भड़केड़ा राखड़ी डोरा है। थे ही इने जीवदान दो, थे ही इने तैयार करो, हूँ तो थारे ताई दौड़ी हूँ। अर थाने ही बापजी हेलो हुणनो पड़ी। वे टेम बापजी खोले में ले भोणी ने जोत री आसका लगाई। अर चांदी री तांती कर परी भोणी ने पेराई। अर के बाई तू डर मती ना, हमें ईरे बाल ई बांको नी हो सके, क्योंकि 1000 हाथों तने पाछो दूं, कईं को बिगड़न दूं नी। पल में तैयार कर देऊं। वे टेम में भोणी ने वे टेम में रोतो चुप रह्यो है। अर कांई चेनाराम जी सिद्धां परचो दियो बाई रे भोणी ने। 4 महीना ताई रोतो जिके ने ओपरी छियां लार लागोड़ी, अर वी भोणी ने तैयार करियो, किसी प्रकार की लीला करी है सियाणे धाम रे माथे। अरे कोई कोई परचा क्यों बीरा सिद्धां रा, हर परगट परचो भारी जी। कई कई महिमा कहूँ सिद्धां री, ए परगट परचा भारी जी। कलजुग मेरे भाई देव प्रगटियो, ए चेना रे राम जी राम जी ओ। कलजुग मेरे एक देव। अजमल घर अवतार की। इसी प्रकार भाणो री जान बचाई, त्यार करियो, परचो दियो, बाई ने धीरज बंधायो। बोलिए भगत और भगवान की, साचे दरबार की जय। बोलिए अजमल घर अवतार की जय। तो किसी प्रकार बाई सीमा बीकानेर शहर और सियाणा गांव आवे, सासू बहू हाथे आवे, और 2 महीना रो भाणियो, एक भाणियो हाथे, दोनों भाणिया, और जिके सियाणे गांव में बस हूँ नीचे उतरिया, और 2 महीना रो भाणियो रोण लाग्यो। बाई सीमा ने सासू समझावे के बीनणी बेटा, घर आई जिके टेम लागी, आ थे ई बाबू ने थोड़ो दूध पा दो, जको बोलो रे जेवे, नी रोवे घणो। तो वे टेम में बाई सीमा किसी प्रकार खेल दी मेड़ पड़ी और भाणिये दूध पावे है। पण बेला तो बेला खेजड़ी कने, खेजड़ी नीचे बैठने हूँ कई दुख आ जाया करे, कई दुख आ जाया करे, कई संकट आ जाया करे। तो बाई सीमा भाणिये ने खेजड़ी पे बैठ परी दूध पायो। और गांव सियाणा आवे, सियाणे गांव में बाई उमर है, भाणियोड़ो जिके रे नाव माथे सासू बहू आवे। और किसी प्रकार दूध पा दियो, कोई घरे आ गया, पण भाणियो चुप को रहा नहीं। कई देखो, टाबर छोटो, और खेजड़ी के बेला कुबेला बैठो, कोई ऊपर छिए हो गयो लारे। और कई वर्षों कोनी, कई देखो भाणी ने रोणो शुरू हुयो तो बोलो नी रे, कई केवे। हर के बाळकियो तो रोवण लागो, चुप रह्यो नहीं जाय रे बाळकियो। ये रोवण लागो, चुप रह्यो नहीं जाय। ये मन कयो ना मने रे बीरा मारे कोई अब की रे माय। मन कयो रे नहीं मने रे बीरा मारे कोई अब की रे माय। ये माड़ो हिंडोला लेवे, अरे मयल कयो नहीं मेरे हिंडोला हिंडोला। मेरा मेरा मयल कयो नहीं, बाळकियो रे सपना रे, आई करो बेटा। बाळकियो रे भाई सपना रे, आई करो बेटा। अरे कोई रो रो होया रे, हाल रे, रो रो होया रे, बोल दी चैन जी सिद्धां की, अजमल घर अवतार की। भाणियो रोवे, बाई सियाणे आवे और अठूं पाछी सासरे जावे, पण मन में विचार कियो, ई रोवेला, मन में बहम करियो न कोई चीज रो। मन में जाणियो, गोदी में राखां का तो गोदी में लियो बारे, जणे चुप रह जावे, और चोखी तरह नाव भाणियो राख्या बचे, पाछी बाई बीकानेर जावे, और भाणियो रोतो जको चुप रही भी कोनी। हाँ, मारा भाई रोवे रोवे, मन में विचार करे, छोरे रो कोई पेट दुखण लाग्यो, का कोई तकलीफ है। जणे भाणिये ने ले परा डॉक्टर वैद रे जावे और कांई केवे? हर के औखत बुद्धि रे बाने कछु नहीं लागी, बीमारी रे बाने, औखत बुद्धि रे बाने कछु ना लागी, बीमारी रे बाने, बीमारी रे बाने। अरे हरख हिमालय मारो गळ गळ गयो भाई, मयरो नहीं माने। हरख हिमालय गळ गळ गयो मारो, मयरो नहीं माने। अरे बापजी, ये अर्ज करूं थाने, बापजी, अर्ज करूं थाने। ये थारे वंश री किनिया कळ थे सुण लो नी म्हाने। ये थारे वंश री किनिया कळ थे सुण लो नी म्हाने। बोलिए अवतार की, बोले चैन सिद्धां की। उण टेम में भाणियो 4 महीना तांई रोयो ही रोयो। कई डॉक्टर री दवाई दवाई रती फर्क नहीं पड़े। डॉक्टर रे कोई समझ में नहीं आवे, तो कहणी कह दियो कोई राखड़ी डोरो कराओ ये। तो बाबा कनो झाड़ा ही लगाया, राखड़ी डोरा ही कराया, बड़ी फर्क पड़ियो कोनी। मन में विचार कियो, हो कांई गयो ईरे। तो कहणी कह्यो कि डॉक्टर कन ले जाओ, आ रोग नी भोगू बड़ा रो कोनी, और कोई डॉक्टर रो ही रोग है। तो डॉक्टर शरीर की जांचा करी, जांचा कर ली, जांचा में कोई तरह रो रोग नहीं आवे, क्योंकि छियां ऊपरी लागोड़ी लारे। तो वे टेम में जांचा करा ली, दवाई करा ली, पण भाणियो तो चुप नहीं रे। मन में विचार करे, रुला दिया कालीदार, कांई ऐसी दुविधा लागी छोरे रे। तो किसी प्रकार भाई मन में विचार करे और डॉक्टर कने दवाई ले ली, फर्क नहीं पड़ियो। राखड़ी डोरा करा लिया, झाड़ा झपटा करा लिया, कोई फर्क नहीं पड़े। वे टेम भाई बीकानेर रो सियाणे गांव कांई आवे, पूछना लेवे, और कांई बापजी चेनाराम जी कृपा करे। अरे लियो रे भाणिये ने गोदी में, ओ दियो। बोले चेनाराम जी सिद्धां की। बाई सियाण ने भोणी ने आवे और धाम रे माथे पूछना करावे। वे टाइम में सिद्ध मुंडे बोल रे के बाई, तू जिके में नाम माथे आई नी? के हाँ बापजी। वे टाइम बाजार में खेलती रिठे बैठ पड़ी, के भोणी ने दूध पायो? के हाँ पायो। तो बाई, रात री डोरो कांई लारे ओपी है, छिया कोई लागोड़ी, इण खातर इने पनपण को देनी। हाँ, रोवे ही रोवे है, और ये कोई दवाई लागू को होण देनी। तो बाई, बाबे रे माथे राख। के बापजी, बाबे रे माथे कांई राखूं, हूँ थारे कने आगी थां, थे बापजी कोई राखड़ी हाथ कर दो तो। तो वे के में सिद्ध किसी प्रकार उजाळ करे, बाई रे भोणी ने तैयार करे। और कांई बाई री पुकार सुणे। हर के खोल में मारो मधुर मारो रे बेगो ध्यान करजो रे। खोल में मारे बोले अवतार की। ओ टेम में बाई ने के बाई, इरी दवाई वाली बीमारी कोनी, कोई राखड़ी डोरा वाली बीमारी है। और इरे ओपरी छिया लागोड़ी है। और कोई राखड़ी डोरो करो तो बाई के बापजी, थारे थको भड़के राखड़ी डोरा है। थे ही इने जीवदान दो, थे ही इने तैयार करो, हूँ तो थारे तांई दौड़ी हूँ। और थाने बापजी हीरो होनो पड़ी। तो ए टेम बापजी खोळे में ले भवानी ने जोत री आसता लगाई, अर चांदी री तांती कर परी भाणिये ने पेराई, अर के भाई तू डर मती ना, हमें ईं रे बाहर बांको नी हो सके, क्योंकि 1000 हाथां तने पाछो दूं, कईं को बिगड़न दूं नी। पल में तैयार कर दूं। वे टेम में भाणिये ने, वे टेम में रोतो चुप रह्यो है। अर कांई चेनाराम जी सिद्धां परचो दियो बाई रे भाणिये ने। 4 महीना तांई रोतो, जिके ने ओपरी छिया लार लागोड़ी, आने भाणिये ने तैयार करियो, किसी प्रकार की लीला करी है, सीवणे धावण माथे। अरे करी करी परचा क्यों मेरा सितारा, हर परगट परचो भारी। परगट परचा भारी। मेरे भाई देव परगटियो, मेरे राम जी नाम दियो। मेरे एक देव परगटियो, मेरे राम जी नाम दियो। बोले चेनाराम जी सिद्धां की, अजमल घरे अवतार की। इसी प्रकार भाणो री जान बचाई, तैयार करियो, परचो दियो, बाई ने धीरज बंधायो। बोलिए भगत और भगवान की।